नाज़रीन, मीरपुर माथेलो में डिस्ट्रिक्ट काउंसिल जे अॻूणे मेंबर मुमताज़ छॾण जी हुन सां इंसाफ़ नथी सघियो आहे, जंहिं करे संदसि वारसनि सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि मुश्ताक सरकी जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो आहे। वधीक तफ़सीलनि लाइ पेश आहे मोहम्मद कासिम कलवट जी हीअ रिपोर्ट। जी 17 महीना अॻु में मीरपुर थाणे जे पोयां बिल्कुलु पोयां दुकान ते गुतियल आबादी में शहीद थियल मुमताज़ छॾण जेको अॻूणो डिस्ट्रिक्ट काउंसिल जो मेंबर हो, 17 महीननि खां वारिस एहतजाज करे रहिया आहिनि, सरापा एहतजाज आहिनि। उन्हनि जा कातिल जेके आहिनि गिरफ़्तार नथी थी आहिनि। अॼु ही उन सिलसिले में एहतजाजी धरणो लॻायो वियो आहे, जंहिंमें कराची खां मुश्ताक सरकी साहब हिते मौजूद आहिनि। अचो त साईं खां वीचार वठूं, वधीक इन जो छा चवणु आहे। ॾिसो था, सिंध जा अक्सर ज़िला क़बाइली झेड़नि जे आड़ में बदमनी जे वर चाढ़िया विया आहिनि, जिते पुलिस जा ऑफिसर ॾोहारियुनि सां राब्ते में हुजनि, जिते पुलिस जी पोस्टिंग वॾेरे जी पर्ची सां थिए, जिते धाड़ियल जेके आहिनि वॾेरनि जे आशीर्वाद सां ॾोह कनि, उते ही ममता छॾण जहिड़ा मासूम माण्हू शहीद थींदा रहंदा। अॼु तव्हां पाण चओ पिया त 15 खां 16 महीना थिया आहिनि, हिननि जा वारिस एहतजाज करे करे थका आहिनि। एतिरे ताईं हुननि कराची में मूंखे अप्रोच करे अॼु घुरायो आहे हिते इन हिकिड़े एजेंडा ते त ही जेको आहे एहतजाज करे असां मुतालबो कयूं त मुमताज़ छॾण शहीद जे कातिलनि खे फिलफोर गिरफ़्तार कयो वञे। असांजी मुमताज़ शहीद जे लाइ आयो आहे एहतजाज करण लाइ। उन जे लाइ असां पुरअमन SSP खे अपील कयूं था, IG साहब के DIG साहब के अपील क्यों था फिर फौर असांजा हाजी साहब कातिल गिरफ़्तार कया वञनि। कातिल सारो ॾींहुं घुमनि था, महिरबानी करे कातिल असांखे धमकियूं ॾियनि था। SSP के अपील था कयूं, महिरबानी करे असांजा कातिल गिरफ़्तार कया वञनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां तमामु घणो शुक्रगुज़ार आहियां मुश्ताक सरकी साहब जा, जेके असां वटि पहुता आहिनि। मां SSP घोटकी उमर तुफ़ैल खे अपील थो कयां त मुंहिंजे बाबा शहीद हाजी मुमताज़ छॾण जा कातिल गिरफ़्तार कया वञनि। मोहम्मद कासिम कलवड़, मेहरान TV, मीरपुर माथेरो।